ਆਪਾਂ ਪਿਛਲੀ ਜਿਹੜੀ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਵੀਡੀਓ ਬਣਾਈ ਸੀ ਉਹਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਸੀ ਕਿ ਡਾਈਟ ਕਿਵੇਂ ਪਲਾਨ ਕਰੀਏ ਤਾਂ ਕਿ ਆਪਾਂ ਤੰਦਰੁਸਤ ਰਹੀਏ। ਕੋਈ ਬਿਮਾਰੀ ਨਹੀਂ ਹੈ ਤਾਂ ਆਏਗੀ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਬਿਮਾਰੀ ਹੈਗੀ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਟਿਕੇਗੀ ਨਹੀਂ। तो इस तरह सारिया बीमारियों का जुकाम तो लैके कैंसर तक का इलाज संभव है। तो जोड़े बंदे ये दवाई कैंसर होने तो पहले ये दवाइयाँ खुराक अडॉप्ट कर लेंगे उन्होंने कभी कैंसर नहीं होएगा। तो इस गल तक कोई हार्ट अटैक नहीं होएगा, कोई हार्ट दी नाड़ा नहीं खटनगियाँ, कोई ब्रेन का स्ट्रोक नहीं होगा, कुछ नहीं होएगा। वो पूरी तरह तंदुरुस्त रहेंगे। वो आप गल की किस ढंग के अपने डाइट में प्लान करना है। ਹੁਣ ਇਸ छोटी जी वीडियो के ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ कि ਜਿਹੜੇ ਦੁਪਹਿਰ ਦਾ ਤੇ ਰਾਤ ਦਾ ਖਾਣਾ ਆਪਾਂ ਪੱਕਿਆ ਹੋਇਆ ਖਾਣਾ ਹੈ, ਚੁੱਲ੍ਹੇ ਚੜਾ ਕੇ ਖਾਣਾ ਹੈ, ਉਹ ਕਿਵੇਂ ਖਾਣਾ ਤੇ ਕੀ ਖਾਣਾ ਹੈ। ਉਹਦੇ 'ਚ ਜਿਹੜਾ ਹੈ ਅਸੀਂ ਅਨਾਜਾਂ ਨੂੰ 3 ਹਿੱਸਿਆਂ 'ਚ ਵੰਡਦੇ ਹਾਂ। ਇੱਕ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਨੈਗੇਟਿਵ ਅਨਾਜ, ਨਕਾਰਾਤਮਕ ਅਨਾਜ ਜਿਹੜੇ ਕਿ ਬਿਮਾਰ ਕਰਦੇ ਆ, ਉਹ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਕਣਕ ਔਰ ਚੌਲ। ਦੂਜੇ ਨੇ ਨਿਊਟਰਲ ਅਨਾਜ। ਨਿਊਟਰਲ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਜੇ ਸਿਹਤਮੰਦ ਬੰਦਾ ਖਾਏਗਾ ਤਾਂ ਉਹ ਬਿਮਾਰ ਨਹੀਂ ਹੋਏਗਾ, ਲੇਕਿਨ ਜੇ ਅਗਰ ਬਿਮਾਰ ਹੈਗਾ ਹੈ ਤਾਂ ਫਿਰ ਉਹ ਸਿਹਤਮੰਦ ਨਹੀਂ ਹੋਏਗਾ। ਉਹਨੂੰ ਸਿਹਤਮੰਦ ਦੇਣ ਲਈ ਆਪਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਤੀਜੀ ਕਿਸਮ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅਨਾਜਾਂ ਦੀ, ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਮਿਲਟਸ। ਉਹ ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਮਿਲਟਸ ਖਾਣੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਨੇ। ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਮਿਲਟਸ ਖਾਏਗਾ ਤਾਂ ਕੋਈ ਵੀ ਬਿਮਾਰੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ दूर हो जाएगी, भज जाएगी, हट जाएगी। तो वो जिस तरह नैगेटिव अनाज ने कणक के चौल, न्यूट्रल अनाजा चाहिए थोड़ा बाजरा, रागी, ज्वार, चुलाई, किनुआ, मक्की। तो ये सारे जोड़े ने न्यूट्रल अनाज ने, यानी कि जोड़ा बंदा खाएगा इनू तो ये सेहतमंद है तो सेहतमंद रहेगा, उन्हें बीमारी नहीं लगेगी। लेकिन बीमार बंदे ठीक करने वास्ते ये अनाज काफ़ी नहीं है। वो जो 5 अनाज पॉजिटिव ने वो है कोदरा, बाबे नानक वाला, स्वांक जिन्होंने आप वरतां दे चौल कहने हैं, एक हैगी कंगनी, हरी कंगनी तो कुटकी। ये सारिਆਂ ਦਾ अंग्रेजी च नाम है मिलट्स और पंजाबी च ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ मूल अनाज। मूल यानी कि साढ़े मूल ਜਿਹੜੇ ਸੀਗੇ, ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗ ਸੀਗੇ, ਸਾਡੀਆਂ ਪੁਰਾਣੀਆਂ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਸੀ, ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਖਾਂਦੀਆਂ ਸੀਗੀਆਂ। ਔਰ ਅੱਜ ਸਿੱਧ ਹੋ ਚੁੱਕਿਆ, ਡਾਕਟਰ ਖਾਦਰ ਵਾਲੀ ਦੀ ਰਿਸਰਚ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਧ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਦੁਨੀਆ ਦੇ ਹਰ ਹਿੱਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਮਿਲਟ ਸੀਗਾ, ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਮਿਲਟ ਸੀ। ਹਰ ਜਿਹੜੇ ਮਹਾਂਦੀਪ ਦੇ ਉੱਪਰ ਹਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਮਿਲਟ ਸੀ ਜਿਹਨੂੰ ਕਿ ਮੂਲ ਵਾਸੀ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉੱਥੋਂ ਦੇ ਖਾਂਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀਗੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਮਿਲਟ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਕੀ ਨੇ, ਚੌਲਾਂ ਵਰਗੇ ਨੇ। ਲਗਭਗ ਚੌਲਾਂ ਵਾਂਗੂ ਖਾ ਸਕਦੇ ਆਪਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। ਚੌਲਾਂ ਵਾਂਗੂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਛਿਲਕਾ ਉਤਾਰਨਾ ਪੈਂਦਾ ਹੈ। ਚੌਲਾਂ ਵਾਂਗੂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਲਗਭਗ ਜਿਹੜੀ ਬਿਜਾਈ ਤਾਂ ਥੋੜ੍ਹੀ ਖਰਚ ਬਿਲਕੁਲ ਚੌਲਾਂ ਵਰਗੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਥੋੜ੍ਹੀ ਡਿਫਰੈਂਟ ਹੈ। ਪਰ ਸਾਦੇ ਨੇ ਉਹਨੂੰ ਉਗਾਉਣ ਦੀ ਗੱਲ ਆਪਾਂ ਵੱਖਰੀ ਵੀਡੀਓ 'ਚ ਕਰਾਂਗੇ। ਤਾਂ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਮਿਲਟਸ ਨੇ, ਚੌਲ ਨੇ ਇੱਕ ਕਿਸਮ ਦੇ। ਇਹ 5 ਮਿਲਟਸ ਨੇ, 5 ਹੀ ਖਾਣੇ ਆ, ਕਿਉਂਕਿ 5 ਇਸ ਕਰਕੇ ਖਾਣੇ ਆ ਕਿ 5 ਦੇ ਜਿਹੜੇ ਗੁਣ ਨੇ ਉਹ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਨੇ। ਕੋਈ ਲਿਵਰ ਵਾਸਤੇ ਅੱਛਾ ਹੈ, ਕੋਈ ਨਰਵਸ ਸਿਸਟਮ ਲਈ ਅੱਛਾ ਹੈ, ਕੋਈ ਪੇਟ ਲਈ ਅੱਛਾ ਹੈ, ਕੋਈ ਬਲੱਡ ਲਈ ਅੱਛਾ ਹੈ। तो इस तरह ਜਿਹੜੇ ਇਹ ਮਿਲਟਸ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਗੁਣ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਨੇ, ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਮਿਲਟਸ 5 ਹੀ ਖਾਣੇ ਆ। ਲੇਕਿਨ ਬਿਮਾਰੀ ਵਾਈਜ਼ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦਿਨ ਜਿਹੜੇ ਵਧਾਏ ਘਟਾਏ ਜਾ ਸਕਦੇ ਆ। ਅਸੀਂ ਬਿਮਾਰੀ ਵਾਈਜ਼ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਦੱਸ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਆਹ ਬਿਮਾਰੀ ਹੈ, ਤਾਂ ਉਹ ਬਿਮਾਰੀਆਂ ਦੀ ਅੱਡ ਵੀ ਆਪਾਂ ਇੱਕ ਟੇਬਲ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ, ਚਾਰਟ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਕਿ ਕਿਹੜੀ ਬਿਮਾਰੀ ਵਾਲੇ ਨੇ ਕਿਹੜੇ ਮਿਲਟ ਕਿੰਨੇ ਦਿਨ ਖਾਣੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖਾਣ ਦਾ ਤਰੀਕਾ ਬੜੇ ਧਿਆਨ ਨਾਲ ਸੁਣ ਲਿਓ। ਸਟੈਪ ਨੰਬਰ 1 ਯਾਨੀ ਕਿ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਕਿ ਲਗਭਗ ਇੱਕ ਬੰਦਾ ਇੱਕ ਡੰਗ 'ਚ 75 ਗ੍ਰਾਮ ਖਾਂਦਾ ਹੈ। औसत जिहा बंदा जे बड़ा मड़चू जिहा होगा तो 50 ग्राम खाएगा, जे बड़ा भुख वाला होगा, या यंग होगा, जवान होगा, या सख्त काम करने वाला होगा 100 ग्राम खा लूगा। तो 100 ग्राम तो वध खाने औखे होंदे हैं। उन्ने क लैके अपनी लोड़ के हिसाब नाल जिहदे नाल कि पेट भर जाता होवे, उहदा कप या कोई इहो जिहा घर 'च इहो जिहा बर्तन लै लेना जिहड़ा कि हिसाब रखा जा सकदा होवे। तो मान लो वो कप लै लिया आपां ने, वो एक कप भਿਉਂਤਾ, धो लिया। पहला स्टैप एक धोना, उन्होंने सिंगल वॉश जरूर करनी है। सिंगल वॉश इस करके करनी कि उसके अंदर किरक होंगी है, और किरक जी कढ़नी बहुत जरूरी होंगी है। तो दूजी गल कई बार फक भी होंगी है जी उपर आ जाती है। जो आप धोवांगे फक उपर तैर जाएगी, उदा उतर जाएगी, तो किरक जी पानी घुल के निकल जाएगी। तो एक बार सिंगल वॉश करके फिर 5 गुणा पानी भਿਉਂ देना। 5 गुणा चौल से 2 ਤੋਂ 3 गुणा पानी पाने, ये 5 गुणा पानी पैंदा। जे 4 गुणा पावांगे तो सख्त बनणगे, 5 गुणा थोड़े पतले बनते, तो पतले ज़्यादा टेस्टी लगते खिचड़ी वर्गे। तो 5 गुणा पानी भਿਉਣਾ 6 ਤੋਂ 8 घंटे, 6 ਤੋਂ 8 घंटे ਭਿਉਂ के रखना। उस तो बाद 15 मिनट के बिना कुकर के स्लो अग से ये बन जाते हैं। तो 15 मिनट बना के फिर उन्हें ढके रहने देना 5-7 मिनट। 5-7 मिनट बाद जो थोड़े जे खाण लायक हो जाएंगे, थोड़ा घट गर्म हो जाएंगे, तो आप खा सकते हैं चौलों वांगू। सो जिवें चौल आप प्लेन बना के दाल सब्जी नाल खा सकते हैं। चौलों के अस सब्जियां पा के पुलाव वांगू बना सकते हैं। चौलों कोई अगर आप खिचड़ी दाल पा देंगे तो खिचड़ी टाइप बन जाएगी। दाल और सब्जियां दोनों कट्ठियां भी पाई जा सकदियां ने। तो अपने तड़का भी ला लो, भ्योदा ला लो, तो जो भी असीं करना कर सकते हैं। टमाटर पा लो, प्याज पा लो, लहसुन पा लो, तो वो अपनी मर्जी है। सिर्फ एको ही गल है कि कणक ते चौल का बदल जिहड़ा ने वो 5 मूल अनाज जिहड़े ने ये बहुत ही उत्तम बदल है। और कच्चे भोजन के नाल रल के एडा इहदे अंदर बहुत कमाल का जिहड़ा शरीर के उपर असर हुंदा है कि कोई बीमारी टिकती नहीं है। तो इस करके आपां
जिथे कच्चा भोजन खाना है, सवेरे फल खाने हैं, दोपहर के खाने तो पहला सलाद खाना है, रात के खाने तो पहला सलाद खाना है, यानी कि सलाद खा के फिर खाना खाना है, फिर खाना खाना है। तो उसको जो पक्या खाना खाना अपने वो सलाद खत्म करके उस तो बाद 15-20 मिनट अद्धे घंटे का वक्फा पा के फिर खाना है। तो चौल के तौर पर आप खावांगे तो बहुत ही वधिया, टेस्ट भी बहुत वधिया, हजम भी बहुत वधिया होंगे ने, और 6 ਤੋਂ 8 घंटे भुख भी नहीं लगन देंगे। लेकिन उसकी रोटी भी बन सकती है, आटा भी बन सकता है। रोटी बनानी हो तो जे तो आटा बनाना हो कोई आप तो बड़ थोड़ा किलों च तो पहले उन्होंने भिगोना होंगे, भिगो के 2 दिन सुकाना पैंदा, फिर सुका के आटा बनता है, वो मिक्सी भी बन जाता है। सो पहला भिगो दो 8 घंटे, फिर उन्होंने 2 दिन सुका लो धुप्पे रख के, फिर वो आटा बना लो। जे आप ताज़ा आटा भी बनाना हो तो मिक्सी जिमें आप पानी घट पा के उन्होंने भिगो दो, मिक्सी गेड़ा दो, वो पेस्ट जी बन जाएगी, वो पूरा तो उदा ही बन जाएगा। लेकिन जो आप रोटी बनानी तो 20% आटा कणक का पै सकते हैं, तो वो भी एक किस्म का जोड़ा वो रोटी भी बन सकती है। लेकिन चौलों के तौर पर खाना जोड़ा है मैंने निजी तौर पर सब तो ज़्यादा अच्छा लग्या, सब तो ज़्यादा सौखा है, आसान है, बनाने भी आसान ने बहुत, खाने भी आसान ने, और स्वाद भी बहुत ज़्यादा ने, स्वाद भी बहुत ज़्यादा ने, और अदरवाइज भी बहुत अच्छे ने। तो इस तरह आप ਜਿਹੜੇ ਨੇ ਮਿਲਟਸ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਅਨਾਜ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ ਦੁਪਹਿਰ ਤੇ ਰਾਤ ਦੇ ਖਾਣੇ 'ਚ। तो ये ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਕੱਲ੍ਹ ਗੱਲ ਕੀਤੀ ਸੀ ਪਿਛਲੀ ਵੀਡੀਓ 'ਚ ਕਿ ਖਾਣਾ ਕਿੱਦਾਂ ਪਲਾਨ ਕਰਨਾ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਮਿਲਟਸ ਦੀ ਪਲਾਨਿੰਗ ਕਿੱਦਾਂ ਕਰਨੀ ਹੈ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਤਰੀਕਾ ਮਿਲਟ ਦਾ ਹੈਗਾ, ਉਹਨੂੰ ਕਰਨੇ ਪੈਂਦੇ ਆਪਾਂ ਖਮੀਰ ਕਰਕੇ ਖਾਣਾ, ਉਹਨੂੰ ਸਾਊਥ ਇੰਡੀਆ ਦੀ ਭਾਸ਼ਾ 'ਚ ਗਾਂਜੀ ਕਹਿੰਦੇ ਆ। ਲੇਕਿਨ ਉਹ ਸਿਰਫ ਉਹਨਾਂ ਮਰੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਫਰਮੈਂਟ ਕਰਨਾ, ਜਿਹੜੀ ਕਿ ਫਰਮੈਂਟ ਹੋ ਕਰਕੇ ਖਾਣਾ। ਉਹ ਫਰਕ ਸਿਰਫ ਇੰਨਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਰਾਤ ਨੂੰ ਭਿਉਣ ਲੱਗੇ ਹਾਂ तो 5 ਗੁਣਾ ਪਾਣੀ ਦੀ ਬਜਾਏ 10 ਗੁਣਾ ਪਾਣੀ 'ਚ ਭਿਉਣਾ, ਉੱਦਾਂ ਹੀ 15 ਮਿੰਟ ਬਣਾਉਣਾ, ਫਿਰ ਉਸੇ ਭਾਂਡੇ ਨੂੰ ਉਤੋਂ ਪਤਲੇ ਕੱਪੜੇ ਨਾਲ ਢੱਕ ਕੇ, ਮਲਮਲ ਦੇ ਕੱਪੜੇ ਨਾਲ ਢੱਕ ਕੇ ਉਹਨਾਂ ਹਾਲਤਾਂ 'ਚ ਰੱਖ ਦੇਣਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਹਾਲਤਾਂ 'ਚ ਦਹੀਂ ਜੰਮਦਾ। ਉਹ 6 ਤੋਂ 8 ਘੰਟੇ ਰੱਖਾਂਗੇ ਤਾਂ ਉਹਦੀ ਫਰਮੈਂਟੇਸ਼ਨ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਉਹ ਫਰਮੈਂਟੇਸ਼ਨ ਦੇ ਜਿਹੜੇ ਅੱਛੇ ਕੀਟਾਣੂ ਨੇ ਉਹ ਹਵਾ 'ਚੋਂ ਲੈ ਲੈਣਗੇ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਫਰਮੈਂਟ ਹੋ ਕੇ ਰਾਤ ਨੂੰ ਆਪਾਂ ਦੁਬਾਰਾ ਗਰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਫਿਰ ਉਹਦੇ ਸਬਜ਼ੀ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਠੰਡੀ ਕਰਕੇ, ਯਾਨੀ ਕਿ ਕੋਸੀ ਜਿਹੀ ਕਰਕੇ ਸਬਜ਼ੀਆਂ ਪਾ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਤੜਕਾ ਪਾ ਸਕਦੇ ਹਾਂ, कुछ भी घी पा सकते हैं, तो कोई भी चीज़ पा के आप गांजी खा सकते हैं। गांजी सिर्फ उन्होंने लोगों को खाने की लोड़ है जिन्होंने देख के बीमारी थोड़ी अड़ती है। जे बीमारी नहीं अड़ती तो गांजी आप नहीं भी खावे तो भी सर जाएगा, ਜਾਂ गांजी हफ्ते एक आधा दिन भी खा लेंगे, क्योंकि गांजी की है उन्होंने कीटाणुओं की किस्म की जाग है। वो जाग साड़ी अंतरियां जो कीटाणु अगर घट जाने कई बार अजकल जो युग है आप जिन्ने जहर खाने तो साड़ी अंतरियां अंदर जो साढ़े दोस्त कीटाणु होंगे घट जाते कई बार, तो उन्होंने कीटाणुओं पूरा करने वास्ते वो गांजी का ही इस्तेमाल जोड़ा वो बहुत वधिया है। गंभीर बीमारियों वाले तुम लगातार कई दिन खा सकते हैं, लेकिन जो गंभीर बीमारी नहीं है तो जो तुम हफ्ते एक आधा दिन भी खा लोगे तो जो कीटाणु ने दोस्त कीटाणु ने अंतरियां के पूरे रहेंगे। तो इस तरह आप इन्होंने अनाजों की इस्तेमाल करांगे। लेकिन जे कोई मजबूरी हो, मान लो मजबूरी हो कि अपने मूल अनाज खाने में कोई दिक्कत आ रही है, या मिल नहीं रहे, या कोई स्वाद पसंद नहीं आ रहे, या परिवार इकट्ठे खाने औखे लग रहे हैं, तो फिर कणक की रोटी प्लेन ना खाओ। वो अंदर सात्विक रोटी जी बना किद्दां बनानी है, वो यूट्यूब के उपर वीडियोज़ पईयां ने, वो अंदर कुछ ना कुछ आटे गुन लईदा, जो सब्जियां की गुननियां ने, पत्ते किहड़े पाने ने, वो सारे का सारा वो वीडियोज़ पईयां ने। सुबह नाम की कुड़ी है, बड़ा अच्छा वो वीडियो बड़ी हुई है, तो वो आप वीडियो देख सकते हैं कि सात्विक हाउ टू प्रिपेयर सात्विक रोटी है, सात्विक रोटी कैसे बनाए। तो सात्विक रोटी के तौर पर बना के खाना, वो टेस्ट वाइज बहुत अच्छी होंगी है, तो वो सैकेंड बेस्ट हैगी है। लेकिन सब तो उत्तम जोड़े ने वो जोड़े ने पॉजिटिव मिलेट्स ने। तो इस तरह आप अपने दोपहर के खाने रात के खाने की प्लानिंग करनी है। बीपी, शुगर, फैटी लिवर जैसी बीमारियों को करे रिवर्स बिना किसी दवा के। अब आप भी बिना किसी दवा के अपनी बीमारी को ठीक कर सकते हैं। खान पान में बदलाव करके आप किसी भी बीमारी से आराम पा सकते हैं। आज ही स्क्रीन पर दिखाई दे रहे नंबर पर कॉल करें और वीडियो कंसल्टेशन के जरिए हमारे डॉक्टर से अपनी बीमारी के अनुसार डाइट प्लान प्राप्त करें।